हेलो। तो इजोक होरमर तेल बरा अक्कुन नाम दाड़ी कोयल की, कोबिन की, अम्मन रहचर बरचर और पूरा सत्ता नू शक्ति के रूप नू इन्ना अखड़ा नू भी अम्म तुंदर की नाम पूरा पद्दन ता आलर खोड़रा गे और समुद्रा गे ना विचार भाव से जो इन्ना सुनीता धर्म गुरुजी आदि की 21 दिन की उपवास रई, आ उपवास तानो सरना प्रार्थना सभा की आयोजन मना लगी रई और जो इन्ना सुनीता धर्म दीदी की 21 दिन के उपवास तोड़रा लगी, सचमुच ई पद्दन खोड़ना और जोड़ना और होरमर की विचार और भाव सरना आयो, सरना आयो और देव पितरन की ऊर्जा लेके समाज नू खोड़हा नू दव लेखा मन्ना चाहिए। ताकि होरमर तक दव लेखा धरती आयोन बढ़िया भाव से एम स्रोत और गोड़ करके आन आदि प्रार्थना शुरू ननोन। धरती आयोन गोड़ लगा दिया। जय सरना। जय राम। एरदम। हे सत धर्मे, हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे आदिशक्ति, हे चाला आयो, हे चाला आयो, मानिम, मानिम, निंग्है, निंग्है, माया, माया, अकय, अकय, रई, रई, नीनिम, नीनिम, ख़ेख़ेल, ख़ेख़ेल, बीड़ी, बीड़ी, बीनको, बीनको, चंदो, चंदो, चिच्ची, चिच्ची, अम्मे, अम्मे, मन्ने मास, मन्ने मास, सन्नी कोहा, सन्नी कोहा, जिया जंतुन, जिया जंतुन, हे मनवारिन, हे मनवारिन, सिरजन, सिरजन, ननर की, ननर की, पोसआ, पोसआ, बरगआ, बरगआ, लगदय, हे सत धर्मे, धर्मे, एम इन्ना, एम इन्ना, उचड़ी, उचड़ी, पद्दा नू, पद्दा नू, सरना, सरना, प्रार्थना, प्रार्थना, सभा, सभा, सुनीता, सुनीता, धरम गही, धरम गही, 21 दिन गही, 21 दिन गही, उपवास, उपवास, गही, गही, दव बेड़ा नू, प्रार्थना सभा, प्रार्थना सभा, उइकम रअदम, हे सत धर्मे, हे सत धर्मे, एम्है पुकारन, आवाजन, आवाजन, मेनय, मेनय, और ओन्टा ओन्टा, ओन्टा ओन्टा, आलर मइय्याँ, आलर मइय्याँ, धरम गही, धरम गही, सरना गही, सरना गही, प्राकृतिक गही, प्राकृतिक गही, सोच, सोच, चिअय, चिअय, एम इन्ना, एम इन्ना, आपस नू, आपस नू, लड़ाई, लड़ाई, झगड़ा, झगड़ा, विवाद, विवाद, नू उलझुरका रअदम, रअदम, हे सत धर्मे, हे सत धर्मे, एम्है, एम्है, ओन्टा ओन्टा, ओन्टा ओन्टा, आलर मइय्याँ, आलर मइय्याँ, शुभ विचार, शुभ विचार, दव विचार, दव विचार, सहयोग की विचार, सहयोग विचार, मदद की विचार, मदद की विचार, चिअय, चिअय, हे सत धर्मे, हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे आदिशक्ति, एम नदाम, एम नदाम, आल ख़तम गही, आल ख़तम गही, बिनती, बिनती, मेना, मेना, और, और, पूरब ती, पूरब ती, पश्चिम ती, पश्चिम ती, उत्तर ती, उत्तर ती, दक्षिण ती, दक्षिण ती, आकाश ती, आकाश ती, पताल ती, पताल ती, निंग्है, निंग्है, शक्ति, शक्ति, ची, हे चाला आयो, हे चाला आयो, एमा गे, एमा गे, उर्मी, उर्मी, अड्डा नू, अड्डा नू, निंग्है, निंग्है, ए, ननके, ननके, उचड़ी, उचड़ी, पद्दन्ता, पद्दन्ता, ओन्टा ओन्टा, ओन्टा ओन्टा, आलर, आलर, सरना, सरना, झंडा, झंडा, गड़ओर, गड़ओर, और, और, निंग्है, निंग्है, पूजा, पूजा, प्रार्थना, प्रार्थना, ननोर, ननोर, अन्ने, अन्ने, दव विचार, दव विचार, सोच, सोच, चिके, चिके, और, और, धरमन, धरमन, मइय्याँ, मइय्याँ, समाजन, समाजन, मइय्याँ, मइय्याँ, ननर की, ननर की, होरमर, होरमर, संगे संगे, धरम के डहरे, धरम के डहरे, सत के डहरे, सत, एकोर, एकोर, बरओर, बरओर, अन्ने, अन्ने, सोचिया, सोचिया, विचारिया, विचारिया, हे सत धर्मे, एम नदाम आल ख़तम गही बिनतिन मेना, एक मेना, एम्है मइय्याँ एक मना, सहाय मना। धरती आयो दव से गोड़ लग्गा चिआ।